बोलो पर देखो तनी तो हमर मिजाज कैसन तो हो जाता भाई तारा का दिक्कत बा हमारा झलवहिया बा हमरा बजावे के बा तारा उसे का टेंशन बा ना ई जी। का तो भइल हो कि नु तो घर अनहार हो गइल हो कि देखिए मास्टर साहब इनकर झलवहिया में सब बाबा जी के सुपुत्र झाल बजावत लोग हाँ ई लोग भइल हो कि नहीं तो वो दिन गांव के बिजली कटवा दिहल गइल हो पूरा गांव अंजोरा भइल हो कि लोग के रूप से हाँ अंजोरियो रास्ता बदल दिलो ये देख के अंजरियो रास्ता अपन बदल के बदल ले होखी मेहरारू के हमर अगरबत्ती का तो देखावत रहिए निमन निमन बात सुनी इंसान के सारा काफिर बा के का करब गुरुजी मन तो रहल बा के रुआ के गार्जियन के आदेश के हमनी के पालन करना ये हम लोग का बच्चन के सदैव कर्तव्य बनता है। प्रणाम कइनी निमन निमन भाव सुननी हो हाँ का करब गुरुजी देहात में लोग कहत रहे कि कुकुर के पोछी में घी लगावला से सोज होखे ना कहियो ना अब जेकरा लगे जौन पूंजी रही तौने नु बेची हाँ अजीत अपन बेच देले जौन रहल ह और बेची है ई तक कहिए देले बड़े कि 20-25 वर्ष के बाद भोजपुरी में सुधार आई जबले हमनी के जियब जतोले भोजपुरी सुधरी ना भोजपुरी के बांस लगा के खड़ा करिए देवे के बा हे भगवान कृष्ण कहे के भाव आ गइल बा खड़ा हो जा अब कहिया एबो अब कहिया आइबे मालिक द्वापर में आईनी तब बहुत काम कईनी पाप से जब धरती भारी हो गई रहे एगो द्रौपदी के चीर इतना बढ़ोनी कि ना बुझाइल कि नारी बीचे सारी है कि सारी बीचे नारी नारी हो कैसन एगो युग रहे आज वही भारत बा वही गगन बा वही गगन के नीचे आज भी भारत गुजरता बीतता लेकिन आज गैंग रेप शुरू हो गई बा को किस नहीं खाना हुआ एगो बहुत कहले मालिक से अब कहिया भारत में अब कहिया भारत में आई बजे कन्हाई जमुना तट वृंदावन में अरे बंसिया बजाई कहिया भारत में ओई बहो कन्हाई जमुना तट वृंदावन में बंसी बजाई ए मालिक गुरुजी हमने के घरे पनीर ना बने पपीता बनेला हमारा क्षेत्र में चैन दांत से लोग काट देला बढ़िया बात बा हमारा घरे पपीता बनेला अजीत के घरे पनीर बनेला कतरनी चाउर बनेला भाई अजीत जी हम तो कबो ना कहली कि तो अपन पनीर हमरा चिखावो केहू तरह जिया तनी हमने चल के घी में जवाब नवाब को दिए जाते हैं गुरुजी केकरा घरे का बनता हम खूब गरीब हैं तू धन सेठ हवो इनका घर कतरनी चाउर पनीर रोज बनेला हम कबो ना कहनी कि तू हमरा के सिखावो चाहे कभी सिखौले बड़ो ये चला हमरा घर हमारा घरे पपीता बनेला अब
अजीत के घरे खाली लइकन कान छेदा छेदा के कौन फूल पहन के घूमेलन सो तो हे माली माननीय 20 साल से प्रमुख सत्येंद्र भैया भाभी विधायक हैं वर्तमान के, एगो माला से हम सम्मानित करो। पोखराहा टोला संतोष मास्टर साहब बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार भेजने बनी। सत्येंद्र भैया रवेशन गार्जियन के छत्र छाया में हमने के रही ले जाता आजीवन पद प्रतिष्ठा बन रही है, हम कामना करो। मंगल में बन रहे भाई के पद प्रतिष्ठा मालिक बनौले रहे। हमारा घरे पनीर बनेला, हमने के घरे पनीर बनेला। अजीत के घरे लड़का जन्म लेला, कान छेदा छेदा कौन फूल पहन के घूमे ले लो। परम आदरणीय बड़े भैया हमारा मुन्ना मुखिया जी, युवाओं के दिल के धड़कन, जवानों के ज्ञान पुरानियन के शान, प्रखंड सहकारिता पदाधिकारी मुकेश भाई बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम बा। कहे के भाव बा आज कल एगो दुर्योधन रहले, गुरुजी एगो दुशासन रहले उस समय में, आज मोड़ मोड़ पर दुशासन दुर्योधन हो गई ले। अब बेटी बहन के इज्जत के कैसे बाची है भगवान कृष्ण, अब कहिया ही बो आज दुर्योधन के, आज दुर्योधन की पलटल बापासा रही रही बोलेला जुदवाली भाषा। मुरार कृष्णा हलवाई साहब बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार देने हार्दिक प्रणाम बा। हमारा भाई अवधेश भाई जहां कभी पूर्व बीडीसी गिरधर बराव जहां कभी हमारा आवाज सुनत है तो आई। आज दुर्योधन के पलटल बापासा रही रही बोलेला जुदवाली भाषा। भैया हमारे लाल बाबू यादव पंचायत समिति 21 रुपये पुरस्कार हमारा के देनी, सब कलाकारों के पुरस्कार से पुरस्कृत करता नहीं। नारायण जी बनौले रही। अब के महाभारत में अब के महाभारत में गीता सुनाई, यमुना तट वृंदावन में अरे बंसिया बजा। अब के महाभारत में गीता सुनाई, यमुना तट वृंदावन में बंसी बजा। भाई हमारे मनोज कुशवाहा जी जिला प्रशासन राजपुर भाई के गुमाला से सम्मानित का पद प्रतिष्ठा मालिक बनौले रही। भगवान कृष्ण रही कामना करब।
प्रभु यादव गिरधर प्रणाम भाई के पुरस्कार हार्दिक प्रणाम बीडीसी डॉक्टर देव नारायण बगेन उप प्रमुख गोरख यादव छपरा मणिया छपरा गोरख भाई आयल बने हार्दिक हार्दिक प्रणाम बा भोजपुरी तेजस्वी साहब की ओर से पुरस्कार भाई हार्दिक प्रणाम बा भाई के। आज दुर्योधन के सगरे शासन चलता हाँ आज दुर्योधन के देखो न दुशासन की भइल सगरे शासन इज्जत कैसे बाची कह पहला से ए भैया मोड़ मोड़ पर बेटी बहन की इज्जत लुटाए लगा। विनोद भाई हमारा संतोष मुखिया के सम्मान में बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार विनोद भाई दैनिक बोकारो की धरती से हार्दिक आज हो तू शासन की गरम महामंडबा इज्जत को इससे बाची देखो जिंदगी द्रौपदी के लाज आके द्रौपदी के लाज आके अब के बचाई जब अरे जमुना तट वृंदावन में अरे बंसी भारत में ओई बहुत कढ़ाई जमुना तट वृंदावन में बंसी बजाई। मणिया छपरा से महेंद्र भाई